अल्लाह उनके वधिक तौफीक दींदो नेकी जी। सुभान अल्लाह। तो मिठा महबूब के खबर आ त केड़ो मुंहिंजो उम्मती दाढ़ी वारो आ केड़ो बेदाड़ियो आ। हाँ भला हर कंहिंखे महबूब अचे चवनि दाढ़ी रखो त पोइ रखंदव छा? मुस्तफ़ा जो हुक्म पहुतो, उन जा पैगाम पहुता, हदीसूं पहुतियूं, अञा बि तव्हांखे हया नथो अचे? छा था चओ? अमल कंदव न कंदव? अमल कंदव न कंदव? अल्लाह। चओ सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब सल्लल्लाहु अलैहि या वसल्लम फीहिमा ऐनान तजरियान फबिअय्यि आलाए रब्बिकुमा तुकज़्ज़िबान। ओ उन्हनि जन्नतुनि में मूरब ॿ चश्मा वहाया आहिनि, थधा मिठा लज़ीज़ वणंदड़ पाणी। ओ जिन्नो ए इंसानो पोइ पंहिंजे रब जी कहिड़ी कहिड़ी नेमत जो इनकार कंदो? ये रब तव्हांजे लाइ नेमतूं ठाहियूं आहिनि। ओ मिठा जे उहे जन्नत जूं नेमतूं खपनई त गुनाहनि खां रुकजी वञ, बुरायुनि खां रुकजी वञ, उथंदे वेंदे चओ अल्लाह। फीहिमा मिन कुल्ले फाकिहतिन ज़ौजान। उन्हनि ॿिन्ही बागनि जे अंदर हर मेवे जा जोड़ा जोड़ा आहिनि। हर हिकु मेवो, सारी काइनात जा मेवा उन बागनि जे अंदर रब तव्हांजे लाइ ठाहे तयार करे छॾिया आहिनि। सुभान अल्लाह। मेवा ज़ौजान, जोड़ा जोड़ा, हिकिड़ो मारूफ ॿियो गैर मारूफ, हिकिड़ा ॼातल सुञातल, ॿिया अहिड़ा जेकी तव्हां सुञाणो बि न, तव्हां ॾिठा बि न आहिनि, अहिड़ा मेवा रब ठाहे छॾियो। सुभान अल्लाह। अहिड़ा मेवा रब तव्हांजे लाइ ठाहे तयार करे रखिया आहिनि। फबिअय्यि आलाए रब्बिकुमा तुकज़्ज़िबान। ए जिन्नो ए इंसानो पोइ पंहिंजे रब जी कहिड़ी कहिड़ी नेमत जो इनकार कंदो? चो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह। मुत्तकीन अला फुरशिन बताइनुहा मिन इस्तबरकिन व जनल जन्नतैन दान। सुभान अल्लाह। हाय हाय कुर्बान मुंहिंजा रब तुंहिंजे लफ़्ज़नि तां मां घोर वञा। रब तो फरमाए त उन जन्नतुनि जे अंदर वॾा उचा विहाणा हूंदा। फुरुशन मजा हिकड़ी मुराद वसाइद यानी विहाणा, ॿी मुराद आहे फुरुशन मजा बिस्तरा गादेला हूंदा, जन जे अंदर पट्टू हूंदो उर्र वारा, रेशम मथों हुन जे बुर्र हूंदी नरम ऐं मुलायम, बिस्तरा हूंदा, हेॾो वॾा विहाणा हूंदा, हीअं टेक लॻायूं। सुभान अल्लाह। चवंदा आहिनि साईं फलाणो माण्हू अॼुकल्ह टेकियल आहे, चवंदा आहिनि नालो छा भई? मोहम्मद साले को चवंदो मोहम्मद साले साईं टेकियल आहे, साले टेकजी विए, चइबो आहे न। सुभान अल्लाह। टेक अथसि ख़ुदा जी मदीने वारे साईं जी। जन्नत जे अंदर उहे उचा बिस्तरा हूंदा, उन्हनि जे पासनि में विहाणा हूंदा, गोल तकिया हूंदा, उन्हनि खे टेक लॻायूं वेठा हूंदा, मथों थधियूं थधियूं छाऊं हूंदियूं।
मुरीद चवंदा आहिनि त पीरनि जूं दुआऊं निमुनि जूं छाऊं, सुभान अल्लाह। पिपुरनि जूं छाऊं मुर्शिद जूं दुआऊं। पर ये पिपुर न को निमो हू जन्नत जा वण हूंदा, उन्हनि जे हेठों गादेला लॻल हूंदा, उन्हनि में पट्टू हूंदो, रेशम हूंदो, नरम ऐं मुलायम हूंदा। जेॾी महिल वेहंदा त मज़न मज़न में हूंदा। सुभान अल्लाह। बादशाहनि जा तख़्त हिक पासे, पर जन्नतुनि जा उहे फुरोश हिकिड़े पासे। हर जन्नती जन्नत जे अंदर बादशाह हूंदो। छा हूंदो ॻाल्हाए, ॻाल्हा छा हूंदो? बादशाह हूंदो। ओ मिठा रब करीम तो तुंहिंजे लाइ बेटे वारा, तुंहिंजे लाइ रब इहे शयूं ठाहे छॾियूं आहिनि। सुभान अल्लाह। ओ मजलिस वारा, ओ मेहर वारा, ओ मुस्तफा जे कलमे पढ़ण वारा, तव्हांजे लाइ रब इहे नेमतूं ठाहे छॾियूं आहिनि। पोइ रब थो फरमाए फबिअय्यि आलाए रब्बिकुमा तुकज़्ज़िबान। पोइ जिन्नो ऐं इंसानो पंहिंजे रब जी कहिड़ी कहिड़ी नेमत जो इनकार कंदो। सुभान अल्लाह। जो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह। फीहिन्न कासिरातु तर्फ़ लम यतमिसहुन्न इंसुन क़ब्लहुम वला जान। सुभान अल्लाह। उन बागन जे अंदर कुआरियूं हूंदियूं, हूरूं हूंदियूं, कासिरात तर्फ़ ॿिए पासे ॾिसण खां कासिर हूंदियूं, पंहिंजे मुड़ुस खां सवा, पंहिंजे शोहर खां सवा, पंहिंजे घोट खां सवा ॿिए कंहिं अख खणी न ॾिसंदियूं। सुभान अल्लाह। पुट हेॾे ध्यानु कजो, दुनिया जी औरत उहा जन्नतण औरत आ जंहिंजो निकाह पइजी वियो, शादी थी वई, हाणे पंहिंजे मुड़ुस खे पंहिंजो वर समझे, घर धणी समझे, पंहिंजे मुड़ुस सां दिल लाए, ॿिए पासे नवणो न वराए, पंहिंजे जिस्म खे पंहिंजे मुड़ुस जी अमानत समझे, पंहिंजे वर जी, पंहिंजे घर धणी जी अमानत ॼाणे, उन में ख़यानत न करे, धारे मर्द जे अख खणी न ॾिसे, इहा जन्नतण औरत जी निशानी आहे। सुभान अल्लाह। अमड़ियूं ॿुधो, मुंहिंजूं भेनरूं ॿुधो, जंहिं औरत में टे ॻाल्हियूं हुजनि उहा जन्नतण औरत आहे। बेहश्तण औरत जूं निशानियूं ॻाल्हायो घणियूं? टे। पहिरियों पंहिंजे बदन खे, पंहिंजे घर खे, पंहिंजे मुड़ुस जी अमानत समझे, पंहिंजे बदन खे धारे मर्द जे अॻियां ज़ाहिर न करे, फोन ते मोबाइल ते धारे मर्द सां न ॻाल्हाए, पराए मर्द जे अॻियां पंहिंजो जिस्म ज़ाहिर न करे, छो त औरत जो जिस्म मुड़ुस जी अमानत आहे, औरत जी थञ उन जे मुड़ुस जी अमानत आहे। मुड़ुस जी मोकल खां सवा धारे ॿार खे थञ प्यारण जाइज़ नाहे, धारे मर्द जे अॻियां पंहिंजो जिस्म ज़ाहिर करण जाइज़ नाहे। उहा औरत जेका पंहिंजे घर खे पंहिंजे मुड़ुस जी अमानत समझे, मुड़ुस जी मोकल खां सवा कपड़े जी अगड़ी हुजे, थिगड़ी हुजे, या दिए जी वट हुजे, या सुई जो धागो हुजे, मुड़ुस जी मोकल खां सवा ॿिए कंहिंखे न ॾिए, इहा जन्नतण औरत जी पहिरीं निशानी आहे। सुभान अल्लाह। पंहिंजे घर खे, पंहिंजे सिर खे, पंहिंजे मुड़ुस जी, पंहिंजे वर जी अमानत समझे। औरत जो सिर, घर ऐं उन जो वर न समझो,
सुभान अल्लाह क्या मानता बे नंबर ते उहा अम्मा उहा भेण जेका 5 वक्त नमाज पढ़ंदी आ जेमल अज़ान जो आवाज कन्नन ते पहुंची वियो बस सब कम छॾे भली सांजण पानी पई करे मानी पई पचाए हथ अटे में भरियल आहिनि पर जे सिजल थे जी अज़ान अची वई अटे मां हथ धोई मसलो विछाए नमाज पढ़े सुभान अल्लाह सुबह जो सुती पया पर जेमल अस्सलातु खैरुम मिनन नौम जो आवाज कन्नन ते पइजी वञे नरम गरम बिस्तर छॾे उथी नमाज पढ़े थी या जन्नतण औरत जी निशानी आ सुभान अल्लाह पर जे बख्तावर उथी पई मुड़स सुतो पियो आहे हीअं कई सनड़ो छंडड़ो हीअं कई हीअं न जो सॼो क्लास पढ़े यार सनड़ो पानी जो छंडो हणी मुड़स के सुजाग कयईं जीअं गुलाब जी निंड तो पिटाया साईं फरमाइनि था त ज़ाल मुड़स के छंडो हणी उथारे थी अल्लाह टहक ॾेई खिले थो सुभान अल्लाह अल्लाह खुश थी खिले थो फरमाए सतनी आसमाननि जे मलाइकनि खे फरमाए थो मलाइको ॾिसो मुंहिंजी बानी मुंहिंजो बानो कीअं हिक ॿिए खे नमाज जे लाइ उथारे रहिया आहिनि मलाइको तव्हां शायदि थियो ॿिन्ही ज़ाल मुड़सनि खे बख़्शे छॾियुमि उथंदव उथंदव इंशाअल्लाह पासे वारी के उतारजे चो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका सुभान अल्लाह टे नंबर ते उहा औरत जेका पर्दो रखंदी आ सतुर रखंदी आ घर का निकती तो बुरको पाए निकती या अय्युहन नबी कुल अज़वाजिक व बनातिक व निसाइल मोमिनीन युदनीन अलैहिन मिन जलाबीबिहिन ए नबी पंहिंजे घर वारनि खे चओ पंहिंजे न्याणियुनि खे चओ मोमिन न्याणियुनि जंतो ते कलमो पढ़ियो आहे उन्हनि सभिनी खे चओ जेॾीमहिल घर खां निकिरनि थियूं त पंहिंजा कपिड़ा पंहिंजे चेहरनि ते नकाब ढके पर्दो करे पोइ हलंदियूं कनि ज़ालिक अदना ऐं योरफ़न या अदना ॻाल्हि आहे जो सुञापी वञनि सुञाणप में अचनि त ही पर्देदार औरतूं आहिनि हयादार औरतूं आहिनि सुभान अल्लाह जेका मुंहुं गाढ़ो कयूं वेंदी सीनो कढियूं वेंदी हर को उन ॾे निहारींदो त हीअ औरत बे नंबर वारी आ हर कंहिंजी नज़र पवंदी पर जेका पर्दे सां हूंदी सतुर सां हूंदी ज़ालिक अदना ऐं युरफ़न फला युज़ैन उहा सुञापी वेंदी त हीअ का वाहियात औरत नाहे बाज़ारी औरत नाहे ही इज़त वारे अशराफ घराणे जी औरत आ सुभान अल्लाह अंग्रेज पियो मुस्लमान सां बहस करे असांजूं मायूं मुंहं उघाड़ा मथा उघाड़ा हलन थियूं बाज़ारुनि में तव्हां मायुनि खे खणी ढकियो आहे पर्दनि में लिकायो आहे चादरी चार दीवारी में छो छाजे करे मुस्लमान सियाणो हुजे अंग्रेज ईअं न सम्झंदो खट मिठड़ा ॿ वठी आयो खट मिठड़ा ॿ हिकिड़े जी मथां वेढ़ियल हूंदो कल्ली कल्ली लाथई उहो हेठि उछलाई ज़मीन ते ॿिए खे कल्ली वेढ़ियल हुई उहो बि उछलाई कि हाणे हिननि ॿिन्ही मां कहिड़ो खणंदे सुभान अल्लाह खट मिठो कहिड़ो चुपींदे चई जेको ढकियल आहे जेको ढकियल आहे महफ़ूज़ आहे चए पोइ असां मुस्लमान पंहिंजी औरतुनि खे
कींदा आहियूं पर्दे में ढकींदा आहियूं हर को ॾिसे ही अशराफ न्याणिया ही ढकियल आ पर्देदार आ ही सिर्फ खोलींदी पंहिंजो पर्दो हिक मर्द जे लाइ जिन सां हिन जो निकाह हुआ ॿियनि जे लाइ ढकियल आ सुभान अल्लाह खट मिठड़ो जे खुलियो पियो हूंदो त माकोड़ा बि ईंदा कीलू माकोड़ा मखियूं बि ईंदियूं गोश्त खुलियल हीअं खयूं वञ मथो हीअं मथे ते रखियूं खुलियल खयूं वञ कांव बि ईंदो झारो ॾींदो गिजूं ऐं सिरड़ियूं जीअं ढूंढ ते वेझा वेझा फेरा ॾींदियूं हा औरत जेॾी महिल बेपर्द थी निकिरंदी आहे त उन गिंझुनि वांगुरु वेझा वेझा फेरा पिया ॾींदा लूसी पर्दो सतर हयावा इफ़त आ पाक दामनी आ पर्दे जे अंदर इंसान जो शर्फ ऐं शान मान ऐं मकाम आ सुभान अल्लाह अल्लाह सी जल शानो असांजी सिंध जी जेका तहज़ीब आहे अल्हम्दुलिल्लाह सतर ऐं पर्दे वारी आहे असांजी सिंध मिसाली सिंध आहे सिंध जी मेहमान नवाज़ी मिसाली आहे मां बि 17 बादशाहियूं घुमी आयो आहियां पर जहिड़ो सिंध जी मेहमान नवाज़ी आहे जहिड़ो सिंध में हया अदब आहे अहिड़ो किथे बि हया अदब न आहे सुभान अल्लाह ओ बेटा ओ मुजादा त असांजी सिंध जी पुरानी तहज़ीब सतर वारी पर्दे वारी जॾहिं हिंदू हुया इस्लाम न पहुतो त हिंदू बि पर्दनि में रहंदा हुया हिंदवाणियूं औरतूं बि पर्दनि में हूं पर जॾहिं इस्लाम आयो बाबुल इस्लाम सिंध बणी ख़ुदा जो कसम सिंध खे इस्लाम अॾे छॾियो सिंगारे छॾियो सुभान अल्लाह सिंध सदियुनि खां सुरही साई कान कभी कंगाल जागो सिंध संदार रखवाल जागो सिंध संदार रखवाल जागो सिंध सदा रखवाल सिंध सदियुनि खां सुरही साई सिंध सदियुनि खां सुरही साई कान कभी कंगाल जागो सिंध संदा रखवाल जागो सिंध संदा रखवाल जागो सिंध सदा रखवाल सिंध कमाए हूं था खाए में हफ़्तो ॾेढ या 8-10 ॾींहं खनि थींदा कावश में आयो पाकिस्तान जी आला अदलिया जे जज जा रिमार्क्स आया हा त सिंध में पंजाब ऐं ॿियनि सूबनि खां पुलिस ऑफिसर अचनि था रुॻो माल कमाइण जे लाइ हे जज जा लफ़्ज़ हुया माल कमाए सिंध खे लुटे वरी खणी होॾे थो सिंध कमाए हू था खाइनि धन जा धारे वाल जागो सिंध संदा रखवाल जागो सिंध सदा रखवाल जागो सिंध